जोहार सभी को। आज हम लोग टॉप 60 बैतुर्रा यानी कि मुहावरा देखेंगे, ठीक है, जो कि सभी एसएससी लेवल का सभी एग्ज़ाम के लिए इम्पोर्टेंट है और जेपीएससी में तो आता ही है, ठीक है। तो पहला है ख़न्न लगना, मतलब होता है नसना, ठीक है। कपड़े ओलना, मतलब होता है भाई खोटरना, भाग फूटना। कत्था कमना, मतलब बहाना नन्ना। एड़पा हरियारना, मतलब सुखे बरना। इट्टा ती इट्टा बजड़ाना, कोड़हे जवाब चिअना। ये 7 टू 10 जेपीएससी में आया था, इट्टा ती इट्टा बजड़ाना। चिच तइना, यानी दुखे तइना। ख़न्न एदना, खीस नन्ना, मतलब गुस्सा करना। ख़ेक्खा दिघा नन्ना, मतलब ख़ड़ना, मतलब चोरी करना। घात लगाबअना, बेड़ा एरना, मतलब राह तकना, ठीक है। जिया लगना, अच्छा, यहाँ पे छुट्टी इजना, मतलब एलचना, मतलब डरना। छाती ती खेंचना, मतलब चोन्हा नन्ना, मतलब प्रेम करना। जिया लगना, मतलब मन लगना। ठरकी टंगरना, मतलब अयो बनना, मतलब माँ बनना। निजड़ना, होश मन्ना। पल्ल एदना, मतलब अलखना, हँसना, ठीक है। हाँ, कहाँ गया? मन ख़ड़ना, मतलब मोहना। लाले चुरखना, मतलब सिब्बा ख़ारना। ठीक है। बली चटेना, नन्नर एड़पा काना, मतलब दूसरे के घर जाना। ख़न्न एख़ना, मतलब सधारना, मतलब आराम करना, मतलब सधारना। कुक नुंजना, मतलब नलख नना पोलना, काम नहीं कर पाना। अल्ला पचना, मतलब हेतड़ मलका, अकल नहीं है। कड़मा एसरना, दुखे मन्ना, बहुत दुख आना। कूल नुंजना, कीड़ा सरना, यानी कि भूख प्यास, भूखमरी आना, ठीक है। आपदा मेद, मतलब डिंडा, मतलब अविवाहित। अड्डे चोक्खोन मन्ना, नलख ती बोंगना, काम से भागना। अल्ला मल नुसंगना, नेहू मल मेन्ना, कोई नहीं पूछना। ख़न्न मिंखना, खेअना। गल्ले पोखना, ठीक है। कत्था चिअना, मतलब ठौका नन्ना, मतलब जवाब देना। कुक किय्या मन्ना, मतलब बेइज्जत मन्ना, लजरना। एख़ एरना, मतलब सबड़ारना, तैयार होना। किचरी कुरताना, मतलब बेंजा गही कत्था बनना, मतलब शादी का बात बन जाना, ठीक है। ख़ेबदा चिअना, मतलब ध्यान चिअना, कान लगाना। अम्म नेआ पोलना, अजगड़ दुखे बरना, मतलब बहुत ज़्यादा दुख आना, ठीक है। दाल मंडी अख़ना, मतलब नेब्बा अख़ना, मतलब हल्का समझना। बई अंगलना होगा, यहाँ पे अलंगना लिखा हुआ है। बई अंगलना, चींखना, ठीक है, रोना। अंगली एदना, मतलब धिराबअना, मतलब पहचान करना, ठीक है। एड़पा ख़ोटना, मतलब जुदा मन्ना, अलग हो जाना। कत्थन ख़ोटना, मतलब हुरमी कत्थन तेंगना, मतलब पेट में बात नहीं पचता है, सब बात कह देता है। कत्थन उइना, तिंका कत्थन पताना, मतलब जो बात बोला गया है उसको स्वीकार करना। ख़ेबदा धरना, किरिया मोख़ना, मतलब कसम खाना। डहरे नापना, मतलब डहरे एकना। चूल्हा लगेरना, मतलब ओना मोख़ा गे रअना, ठीक है, खाने पीने के लिए रहना। ख़ेबदा चुंडना, मल मेन्ना, नहीं सुनना। परता धसना, कोहा नलख नन्ना, मतलब बड़ा कार्य करना। फुड़ी तेखरना, मतलब नलख मन्ना काना, काम हो जाना। जिया ओलना, मतलब दुखे सारना। पल्ले पल्ल मोख़ना, खींच ती पल्ल चबरना, गुस्सा से दाँत चबाना, ठीक है। कहाँ गया? हाँ, लुंडु लुंडु एरना, मतलब खिसारना, मतलब गुस्सा करना। ख़न्न नू मल समना, मतलब एरा सहा पोलना, नहीं सहना किसी को देखकर। कूल फुलरना, एलचना, ठीक है, डरना। चरी किचना, मतलब नता छुटना, अलग हो जाना। ओक्का पोलना, मतलब बेड़ा मल ख़क्खरना, टाइम ही नहीं मिलना, ठीक है। अड़खा बअना, मतलब मंडी होना, भात खाना। कूल ख़ायना, ओना मोख़ा गे मल रअना, ठीक है। गल्ले कपरना, अकय घोंख नू पड़ारना, गल्ले कपरना मतलब होता है। कपड़े बिलेचना, मतलब किस्मत ख़क्खरना, किस्मत खुल जाना। ख़न्न ती बेज्जे उरखना, मतलब कठिन नलख, कठिन कार्य, ठीक है। ख़न्न नू एरना, खिसारना। ख़ड़िदका काया, ठीक है, पचगी जिया, ठीक है। तो ये टॉप 60 मतलब बई तुर्रा है, ठीक है। नेक्स्ट पार्ट में हम और टॉप 60 लेके आएंगे, ठीक है। तो आज इतना ही, धन्यवाद।